शुभ वर्तमान। नव्या देवस्तुतीच्या वर्साचो नवो दीस उदेला। ख्रिस्त येण्याचो काळ आज सुरुवात जाला। आयच्या शुभ वर्तमानाची भास गुपित आणि समजन असलेली न्हय, बगार स्पष्ट, सुडाळ आणि शीद आसून ख्रिस्त येण्याक आणि नातालांच्या फेस्ताचे तयारायेक भोव गरजेची सूचना आटापता। आकाश मंडळींत घडची घडितां लोकांक बियान शिरी सुकोवचे तसली आणि कंगाल करचे तसली आसतीत, तरी ती घडितां मनशा पुताच्या पदवेन भरलेल्या महिमे बरीत येण्याची निशाणी म्हूण जेजू सांगता। जेजूची उतरां बियाच्या घडितां तावन धैर्याच्या मनोभावान भरलेले तयाराये मुखांतर महिमेन येवंकासच्या मनशा पुताक भेटोवंक आमकां प्रेरीत करतात। सत्राय सांबाळची आणि मागणें करचें हे दोन अपुर्बायेचे मनोभाव जेजून सुवार्थेन दमून सांगले। आपल्याच राटावळींनी आणि स्वताच्या बोऱ्या वायटांतच स्वार्थभरीत रितीन बुडोवन गेल्ल्यांक वा हरियेकांत आपलेच भोंवतणी घुंवतेल्यांक आपल्या भाव भयणीच्या गरजांक स्पंदन करूंक असाध्य। तेच परी सोम्याक आपल्या काळीज उगडूंकय असाध्य। देखून ह्या सरसंगतींनी सत्राय सांबाळूंक आणि देवाक आनी पेल्याक जोगतेपणी स्पंदन जावंक सुवार्थेंत जेजू जागयता आणि सत्राय सांगता। जेजू धैर्यान उबे रावा आणि तुमच्यो तकल्यो उबारून धरा, कित्याक तुमचे सोडवण लागीं पावल्या म्हूण जाणा जाया म्हणटा। तशेंच मून धरून कळनासतना मागणें करा म्हणटा। उबी रावचें आणि तकली उबारून धरची मागणें करपाची एक रीतच। मागणें एकडच्यान आमकां वैयक्तीक रितीन जागृत रावूंक आनी सत्राय सांबाळूंक करता, आनी एकडच्यान आमच्या पेल्याक आनी देवाक सोंपे रितीन स्पंदन जावची वाटी उगडता। जेजूक भेटच्या त्या दिसाक जागृतकायेन राखून रावया आणि मागण्या मुखांतर जेजूक रूप भेटची योग्यताय जोडून घेवया। शुभ वर्तमान।